जनता मन ला मोर तरफ से बहुत बहुत धन्यवाद हे। काबर ना, ओही मन की वजह से मैं इतना ये होए हों, पॉपुलर होए हों, फेमस होए हों। ओमन Sorry ass DJ. संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो आप मन के अपन यूट्यूब चैनल, जेकर नाम है सीजी नरेश और हमर मितान। तो संगवारी हो, हमर साथ में है अभी फूल सिंह मन। वो मन गे रिहिसे हुनरबाज में अपन प्रतिभा दिखाए बर और हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे बर। तो ओमन ह पहुंच गए अभी स्टेशन, रायपुर स्टेशन में। जो भाई, आप मन ला बहुत बहुत बधाई हो, आप मन काबर छत्तीसगढ़ के नाम ला अभी मुंबई में लेके बगराए के कोशिश करत हो और जन जन तक पहुंचाए के कोशिश करत हो। आप मन के टैलेंट ला दिखाए बर आप मन मुंबई गे रहे, तो सबले पहले आप ला बहुत बहुत बधाई। आप मन ला भी। ओकर बारे में आप बताओ। सफर तो ऐसे मोला अजीब लगिस कह देवा, पहली बार गए हों कि हाँ, नवा जगह में पहली बार गए हो। हाँ, अजीब लगत रहिसे। लेकिन अब समझा, अब हमन के कामयाबी हो गए ना, त बहुत खुशी लगिस। वो जो जितना तकलीफ वो कर रहे हैं, वो सब ये भूल गए ना। भूल गए हो। हाँ। कैसे रहिसे, का कुछ करके दिखाए हो आप मन हा, कौन कौन सा गीत में डांस, ओकर बारे में कुछ बताओ थोड़ा सा। बस वही जो डांस, माइकल जैक्सन वाला डेंजरस सॉन्ग में नचवाइन उहाँ ला। और एक से एक रहिन हे जज वगैरह कछु भी, वो मन पसंद करें। कब ले गे रहे हो? कब गए हैं? 26 तारीख के। 26 तारीख के गे रहे हो। और वहाँ कार्यक्रम कब रहिसे, जो डांस के प्रतियोगिता रहिसे, शो कब रहिसे? शो हा अब कब रहिसे? 11 बजे, 11 बजे। 11 बजे। 9:30 बजे। 28, 27 के रहिसे। हाँ, हाँ। ठीक। अच्छा, आप मन साथ में ओकर गए हो भाई। हाँ। आप मन बताओ, कैसे रहिसे सफर? एकदम फर्स्ट क्लास, मोला बहुत अच्छा लगिस। और पहली पहली हमू बारे मुंबई गए हन। हाँ। तो वहाँ के जितना भी आदमी मिलिस, बहुत ही अच्छा आदमी मिलिस, जे हमन ला सब चीज़ गाइड भी करिस। हमन देखेन बहुत लंबा लाइन रहिस ऑडिशन के टाइम में। हाँ। तो वहाँ देखेन तो हमन के इरादा लगिस कि भाई, इतने बड़े बड़े आदमी हैं, चल देथन वापस। हाँ, हुनरबाज बन पहुँचे। तब फिर ओकर बाद हमन सुमित भैया सर ला कांटेक्ट करेन, फिर हमन ला वहाँ बोलिस, "कहाँ है संतोष?" "हम लोग आ गए हैं सर।" "तो आओ ना, तुम 6 नंबर गेट पे आओ।" ओमन बुलाइस, बहुत अच्छा इंसान रिहिस ओमन। बुलाइस, तहाँ ले ओकर बाद एंट्री करवाइस, फिर फॉर्म वार्म डलवाइस, तहाँ ले फिर बॉल रूम में लेके गिस, और भी कुछ फॉर्म रहिसे, ठीक है, उहू ला भी भरे के बाद छः झन के ग्रुप में हमन जहाँ एकल डांस चलत रहिसे, तहाँ अंदर गे हन, हमन के नंबर बना के दिस, तेला यहाँ जगह चटकाथे। नंबर जो देते हैं। हाँ, तो चटकाएन ओला, फिर ओकर बाद बैठेन, फिर हमन के 26वां नंबर रहिसे, त छः झन के हमन के एकल डांस में होइस, फिर रिटर्न आएन, जेमा से फिर बाहर आएन, फिर छः झन रहेन हमन, जेमा के तीन झन ला रिजेक्ट करिस और तीन झन ला हमू मन ओमा ये शामिल करिस हे। और रिजल्ट अभी कंफर्म बताए नहीं है, वो 4-5 दिन के बाद आही। अभी सेलेक्ट हन कि नहीं सेलेक्ट हन, ओला हमन ला पता नहीं है अभी तक। तो कुल मिला के जोन अपन आप मन के जोन हाँ, ये जर्नी अच्छा रहिसे। हाँ, बहुत अच्छा जर्नी रहिसे, जेमा सोहिल सर भी रहिसे, प्रशांत सर, जे हमन 10:30 बजे, 11 बजे तक ये सब चीज़ में फॉर्म में रहेन, तहाँ ले हमर 2 बजे तक वो है ना, बैठ के लैपटॉप में हमर बारे में जानिस, जानत रहिस। जाना, मतलब कैसे अपन जीवन, अपन एकर स्टोरी के बारे में पता लिखिस, सब चीज़ ला बैठा के। और भूख उख लगत हे कहिके सब चीज़ पूछिस, जूस, हाँ, जूस, बिस्किट वगैरह, तहाँ ले खाना भी मस्त खवाइस हमन ला बैठा के। और सब कोई बोलिस, बहुत मोटिवेट भी करिस और बहुत अच्छा लगिस। और 15 तारीख के एक बार अउ जाना है, लेकिन अभी कंफर्म नहीं बताए। अभी वहू मन बिजी है ऑडिशन में, सब टीम बिजी है। हाँ, ऑडिशन ये बॉम्बे के कंप्लीट होए के बाद हमन ला फिर बताही। फूलचंद भाई, आप मन बताओ, आप मन हा जोन अपन गांव है, गांव के अलावा आप मन एकर अलावा कहीं अउ गे रहे हो? आप मन ये पहली दौरा है जोन हा ऐसन जगह में गे हो जोन हा लोगन सपना देखथे कि मुंबई माया नगरी बोलथे, है ना? तो वहाँ जाए के बाद आप मन देखे हो कि स्टूडियो बहुत बड़े, तो कैसे लगिस आप मन, अंदर कैसे फील होत रहिस आप मन डांस करे के पहली, हाँ। अपन दिखाए, जौहर दिखाए के पहली? ओकर बारे में ये पहली बार मोर जो गे हों ना, उतना फिल्मी दुनिया के माया नगरी में बॉम्बे में गे हों, ये पहली बार सुने रहे हो? हाँ, हाँ, सुने रहे हैं। और जो बचपन से ही देखत रहेन पिक्चर दुनिया, जो हीरो हीरोइन, ओमन ला अब देखे के सौभाग्य प्राप्त हो गया। बहुत अच्छा लगत हे हमला। क्या बात है। चलो ठीक है, फिर आप मन ला तो बहुत बहुत बधाई हो। और अच्छा, जनता मन ला का कहना चाहते हो, कुछ कहना चाहते हो, जेन मन आप ला लगातार आप मन के जो वीडियो हमन बनाए रहे, ओमे मैसेज करत रहिस हे कि आप मन ला कोई मंच मिला जेमा आप प्रतिभा दिखा सको करके, तो वो जो दुआ करत रहिस हे, सलाम करत रहिस हे, उमन ला का संदेश देना चाहते हो हमर चैनल के माध्यम से? जनता मन ला मोर तरफ से बहुत बहुत धन्यवाद हे। काबर ना, ओही मन की वजह से मैं एतका ये होए हों, पॉपुलर होए हों, फेमस होए हों। ओमन ही ये करके अपन वोट दे के कुछ भी ये करके ये करे हैं, तब मैं वहाँ तक जाए के मोला ये मिले, मौका मिले हे। और इसने सब दिन ये करत रही, तब मैं आगे बढ़े बा। सपोर्ट करत रही। हाँ, हाँ, आगे बढ़े बा, एक से कुछ भी कला के ये करहूँ। एक छोटे से पहली प्रयास होए हे अब, है ना, दुआ। हाँ, हाँ। आप का कहना चाहते हो दो लाइन में, दर्शक मन ला का धन्यवाद कहना चाहते हो? वो मन के ही सपोर्टिंग और मया दुलार से आज हमन जे कभी बॉम्बे नहीं देखे हन, त जनता मन के बदौलत हमन बॉम्बे घूम के आएन और बहुत अच्छा भी लगिस। और अपन मया दुलार ला बना के रखिया और हमन के अपडेट ये चैनल में मिलत रही। और सीजी नरेश भैया और हमन ला बहुत सहयोग करिस, जो ये जर्नी रहिस हे, एमा दू तीन आदमी बहुत इम्पोर्टेंट हे, जो हमन ला बहुत सपोर्टिंग करिस, ठीक है, जेमा नरेश भैया भी है, एक और भैया है जो हमन सीजी टूरिस्ट गाइड। हाँ, सीजी टूरिस्ट गाइड, जो हमर मितान है, जो ये जर्नी के लिए हमन ला हम कुछ हे रहिस हे, जेमा सहयोग करिस, तब जाके हमन जा पाएन। और बस अतने अपन मया दुलार ला बना के रखूँ। और बस आगे का अपडेट, हाँ, देख रहे हैं। आगे के अपडेट अब वही 15 तारीख के ही बाद पता चलही, ओकर ले पहली पता चलही। आप मन टेंशन मत लेवा, बहुत जल्दी हमन के अगला ट्रेनिंग चालू हो जाही। ठीक। हाँ। कंटिन्यू है। तो संगवारी हो, जैसे कि देखे हो आप मन, अभी बात करेन हमन हा, है ना, फूलचंद भाई हे, संतोष भाई हे, ए मन गे रिहिस मुंबई और अपन हुनरबाज, जो हुनरबाज कंपटीशन चलत हे, है ना, मुंबई में शो चलत हे, ओमे अपन कला के जौहर के दिखा के, अपन कला ला वहाँ दिखा के आ चुके हे। अब देखथन कि कुछ दिन बाद में अपडेट का आथे, और जाहिर सी बात है, आप मन के अतेक मया दुलार आशीर्वाद मिलत हे, तो बिल्कुल आगे एक कदम और बढ़ाही, काबर कि एक कदम, फर्स्ट कदम तो ले ले हे, और ओकर बाद धीरे धीरे बढ़ते जाही। आप मन मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। और संगवारी हो, जैसे कि संतोष भाई बोलिस हवय कि ये जो आप मन के सहयोग हे करके, तो सबसे पहले मैं सहयोग के बात जो है वो आप मन ला बताना चाहता हूँ कि मोर मितान दिलीप भाई है, जब एकर वीडियो मन वायरल होत रहिस हे, तो फिर मोला बोलिस हे कि आप मन खाली हो का भाई, ऐसे करके, तो मैं बोले हाँ ठीक है। तो अपन इंटरव्यू बर जाथन हमन हा, और एक माइकल जैक्सन के नाम से ओकर वीडियो वायरल होत हे करके, तो दिलीप भाई ला भी धन्यवाद देना चाहत हूँ कि वो मोला बोलिस और हमन साथ में जाके एकर मन के वीडियो बनाएन और लगातार सब वीडियो बनात गिस और बड़े-बड़े चैनल मन एकर वीडियो ला कवरेज करिस, डालिस अपन वीडियो ला। तो हमर जो सीजी नरेश परिवार है, आप मन सब झन अपडेट चाहत रहे हो, तो यही एक नया अपडेट है कि भाई मन अभी मुंबई से अपन हुनर ला दिखा के, हुनरबाज में अपन हुनर ला दिखा के आ चुके हैं। अब एकर आगे के रिजल्ट कुछ दिन में आने वाला है, अपडेट बर बने रहो। सीजी नरेश में और हमर मितान में, दोनों में आप ला अपडेट मिलही, मोर मितान में भी मिलही और सीजी टूरिस्ट गाइड में, उहू में मिलही, टूरिस्ट गाइड करके है चैनल। तो बस आज के लिए इतने ही, अब बने रहो, देखत रहो सीजी नरेश। जय जोहार, जय छत्तीसगढ़।